जयराम जी की। मैं ताराचंद रूपचंद वरियाणी महुआ से आज के स्वामी लीलाशाह वाणी के वीडियो में आपका हार्दिक स्वागत करता हूं। आइए हम सब साथ में सुनते हैं स्वामी लीलाशाह की आज की वाणी। जय राम जी की। दिनांक 24 मई स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है सत्संग अटसंग नहीं। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि नास्तिक कहते हैं कि भगवान नहीं है। नास्तिक से पूछा जाए कि तू जो कहता है कि मैं हूँ वह क्या है? क्या शरीर अथवा उसके अंग? वे तो जड़ हैं और मृत्यु के पश्चात भी यहीं पड़े रहेंगे। हमें और जग को जो शक्ति चलाती है वही भगवान है। जय राम जी की। ये बातें, यह सत्य ज्ञान हमें समझना है। यह सत्संग से सीखा जा सकता है, परंतु सच्चा सत्संग होना चाहिए। 8 संग, 12 संग अथवा 20 संग नहीं। भगवान सबको सद्बुद्धि दे। जय राम जी की। किसी स्वार्थ से जो सेवा की जाती है उत्तम सेवा नहीं है। प्रकृति को आंखें हैं, वह अपना फल स्वयं देगी। जय राम जी की। तारीख़ 24 मई स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे सत्संग ऐं न अटसंग। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त नास्तिक चवंदा आहिनि त भॻवान कोन्हे। नास्तिक खां पुछिजे त तूं जो चवीं थो त मां आहियां सो छा आहे? असीं छा आहियूं? छा शरीर या उन जा भाङा? उहे त जड़ आहिनि ऐं मरण बैद बि हिते पिया हूंदा। असांखे ऐं जग खे छा शक्ति हलाए थी सो ई भॻवान आहे। जय राम जी की। ही ॻाल्हियूं, ही सत ज्ञान असांखे सम्झणो आहे। उहो सत्संग मां सिखी सघिजे थो, पर सचो सत्संग हुअणु खपे। 8 संग, 12 संग या 20 संग न। भॻवान सभिनी खे सदबुद्धि ॾिए। जय राम जी की। कंहिं स्वार्थ सां जा शेवा कई वेंदी आहे उत्तम शेवा कोन आहे। कुदरत खे अखियूं आहिनि, उहा पंहिंजो फल ख़ुदि ॾींदी। जय राम जी की। ओ लीला शाह दया जो सागर, ओ लीला शाह दया जो सागर, ओ मुंहिंजो साईं दया जो सागर, ओ मुंहिंजो साईं दया जो सागर, ओ मूंखे भरे ॾींदो प्रेम जी गागर, ओ मूंखे भरे ॾींदो प्रेम जी गागर, हो जी हो। ओ लीला शाह दया जो सागर, ओ मूंखे भरे ॾींदो प्रेम जी गागर, ओ ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे, ओ ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे। मुंहिंजा सतगुर, ओ मुंहिंजा बाबल, ओ मुंहिंजा साईं, ओ मुंहिंजे साईं में अहिड़ो जादू, ओ मुंहिंजे साईं में अहिड़ो जादू, ओ लीला शाह में अहिड़ो जादू, ओ लीला शाह में अहिड़ो जादू, ओ ॾिसी दिलि थी वई बेकाबू, ओ ॾिसी दिलि थी वई बेकाबू, ओ ॾिसी मुंहिंजी।